अरे ओ मुंहिंजा सुहिणा सिंधी, ॿुधो ॿुधो चेटी चंड आयो, नओं साल आयो। चेटी चंड आयो, नओं साल आयो। चेटी चंड आयो, नओं साल आयो। हिंद सिंध मची धूम, नओं साल आयो, नओं साल आयो। सभिनीनि खे वाधायूं, नओं साल आयो, नओं साल आयो। चेटी चंड आयो, नओं साल आयो। जुतियूं लगन, दुई लटौका वजन, दुई लटौका वजन, सुहिणी छे जुतियूं लगन। प्रेमी खुशीअ में मगन, लाल जा नारा पिया हणन। घोड़े वारो आयो, पल्ले वारो आयो, घोड़े वारो आयो, पल्ले वारो आयो। सिंधिन जी सरकार झूलेलाल आयो, झूलेलाल आयो। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you। झूलेलाल साईं आयो आ, अमर लाल साईं आयो आ। माता देव की घर वठी अवतार, उडेरो लाल साईं आयो आ। झूलेलाल साईं आयो आ, अमर लाल साईं आयो आ। ठाकुर रतन राय घर वठी अवतार, पल्ले वारो साईं आयो आ। सभिनीनि जो करण कल्याण, अवतार धरे आयो आ। Happy birthday to you, happy birthday to you। गाड़ो वगो के डुठे तो लाल खे, गाड़ो वगो के डुठे तो लाल के। किए जड़िया थस हीरा, दिस सावा पीला नीरा। किए जड़िया थस हीरा, दिस सावा पीला नीरा। मुझे सुने झूलेलाल के। गाड़ो वगो, गाड़ो वगो के डुठे तो लाल के। गाड़ो वगो के डुठे तो लाल के। मालो हो मिंजो पलवन वारो साईया, मालो हो साई निमाणन माणा। मालो हो यो अड़ियन जो आधार आ। मालो हो जमालो जानी जमालो, हो जमालो जानी जमालो। जमालो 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 हो लाल नीरे घोड़े वारो आ। मालो हो जंहिंजी सूरत में तेज आ। मालो हो साईं दीनन दातार आ। मालो हो साईं हीणन हमराह आ। मालो हो जमालो जानी जमालो, हो जमालो जानी जमालो। जमालो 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 होए। हर घर में बस एक ही नाम,
दुनिया की सबसे सस्ती चीज है सलाह, एक से मांगो तो 1000 देते हैं, और सबसे महंगी चीज है मदद, 1000 से मांगो तो एक भी नहीं करते। हमारी वेबसाइट है sindiatv.in, SK TV की, और YouTube की भी है। इस वेबसाइट में आप हमारे सारे फीचर्स, प्रोग्राम, पॉपुलर प्रोग्राम जैसे कि SK सिंधी टीवी, सिंधी न्यूज़ पूरे वर्ल्ड के, हिंदी न्यूज़, कई चैनल लाइव है, जो लाइव है आपके मोबाइल पे डायरेक्ट देख सकेंगे। तंहिंखां पोइ दिल्ली जे दिलि वारनि खे ऐं असांजा बाबू भाई जेके आहिनि उहे सभिनी खे नचाईंदा, दादी सां गॾु ॻाए करे। वरी हिकिड़ी ख़ासि सूचना आहे, जेके वेठा आहियो, असांजा टोकन जेके फ्री में असांजे काउंटर ते पिया अथव, पंहिंजो नालो, मोबाइल नंबर झूलेलाल वटि इन करे रखियो आहे कि इन बहाने थोरो मथो टेकणु अचो। उनजा असां ऑडियंस जो इनाम कढंदासीं, उहे इनाम तव्हांखे मिलंदा। 11 बजे उहो असां ड्रॉ कंदासीं। इन करे अञा बि केरु वेठो हुजे असांजे काउंटर ते, संजय भाई वेठा आहिनि, जंहिंजे घर न पहुता हुजूं, जे चंदो बि न ॾिनो हुजे तो रसीद बुक बि खणी वेठा आहिनि। शर्मा जो न, ख़ाली कूपन बि ॾींदव। आओ लाल सभई जो वरी खां हिकु दफ़ो आवाज़ सभिनी खे पंहिंजे नए साल चेटीचंड जो लखे लखे करोड़े करोड़े वाधायूं हुजनि। ऐं जेके बि दाताश्री हिते आहिनि, नंढा वॾा सभई सेवादारी भाउर भेनरूं, उन्हनि सभिनीनि जो असां हिते आभार व्यक्त कयूं था। ऐं सुहिणो पंहिंजो नओं साल पाण सभिनी खे नची टिपी करे हिते यादगार बणाइणो। 550 साल शायदि थिया आहिनि, उन सपनो ॾिठो हो, ऐं उहो सपनो इहो हो त पंहिंजे भारत जे अंदरि वापसि उहो ई राम राज्य जी स्थापना थिए। प्रभु श्री रामचंद्र जी मां सीता सां गॾु, भाउ लक्ष्मण सां गॾु ऐं प्रिय भक्त हनुमान सां गॾु पंहिंजी अयोध्या नगरी में अची करे ऐं विराजमान थियनि। वापसि उहो ई पंहिंजी सेज खे शोभायमान कनि। त उहो सपनो पाण सभिनी जो 2024 में हींअर पूरो थी चुको आहे। त पाण सभिनी जे लाइ इहा ॾाढी फ़ख्र जी ॻाल्हि आहे, गर्व जी ॻाल्हि आहे त पाण सभई हिन ॾींहं खे ॾियारी वांगुरु त मल्हायोसीं, पर उनजी यादगार पलनि खे
पाण हर हमेशा जिते हूंदा आहियूं पंहिंजे दिलि में वसाए रखंदासीं। तॾहिं हिकु सुहिणो प्रभु श्री रामचंद्र खे यादि कंदड़ हितां खां हिंदी भजन और सभिनी जे मेरी भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, हरि हरि बसे रहना, हरि हरि बसे रहना, नारा पूछेगा मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम।
मैदान में अचनि असांजे अंकल जी दिलि एकता ग्रुप वारनि सां लॻी चुकी आहे। त उन्हनि जा दिलबर आहिनि जेके एकता ग्रुप वारा असांजे अंकल जा दिलबर उहे सभई थी अची वञो जल्दी खां जल्दी। एकता ग्रुप वारा असांजे अंकल जा दिलबर सभई जल्दी खां जल्दी हिते ईंदा ऐं सुहिणो ई कलाम सभिनी जे समक्ष असांजा अंकल पेश करे रहिया आहिनि ऐं सभई ॼणा तारियूं वॼाए करे हिन कलाम में साथ ॾींदा। अञा कोन लॻी आहे यार, कॾहिं लॻंदी? एकता ग्रुप जा जवान जिते गुजरात महिरबानी करे स्टेज ते अचो। लास्ट स्टेज ते प्रोग्राम पहुतो आहे जी। अञा मूंखे ई कोन लॻी आहे। हो लॻी आहे हा वीचारा उहो वॼाइण वारा ई मुंझी पिया आहिनि। लॻी चए थो पर वॼाए तो कोन थो अॻियां हाणे। सॉरी लाडू वीरा हो लॻी आहे अचो महिरबानी
कैसे घर जी लगल कैसे पर जी लगल कैसे घर जी लगल कैसे पर जी लगल कैसे घर जी तो हर आए जी से तो नगर वालों हर आए जी कैसे घर जी लगल कैसे पर जी लगल कैसे घर जी लगल कैसे पर जी लगल मुझे तेजो कसम मुझे तेजो कसम मुझे तेजो कसम मुझे तेजो कैसे घर जी लगल कैसे पर जी लगल कैसे घर जी लगल कैसे पर जी लगल मुझे तेजो कसम मुझे तेजो कसम मुझे तेजो वरिया वरिया ओ वरिया वरिया तोता दिल वरिया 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 तोता दिल वरिया ये तो खेकड़ी का तो खेकड़ी ये तो खेकड़ी का तो खेकड़ी